नमस्कार, जय जोहार। हमर चैनल शर्मा जी छत्तीसगढ़िया म आप मन के स्वागत हे। अउ अगर सब्सक्राइब अभी तक नइ करे होहू, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर दव। अउ आज हमन गोठ बात करबो मृत्यु के देवता यमराज से। त अभी हम फोन लगाथन। हेलो, जेकर एती ओती चारों कोती होथे राज, हम पांव परत हन आप ला यमराज। बारंबार आपके पांव परत हन बढ़िया, अउ हमर नाम हे शर्मा जी छत्तीसगढ़िया। त यमराज जी, कइसे हो आप मन? अरे, आप मन कइसे बिजी हो? बल्कि हमर डहर तो पूरा एकदम ठलहा चलत हन। आप मन कइसे परेशान हो भाई? अच्छा, अच्छा, कोरोना आप मन ला परेशान कर दे हे। Oh no! कइसे? बल्कि हमर पृथ्वी लोक म तो गरीब किसान से लेके बड़का सेठ मारवाड़ी सब परेशान हे कोरोना बीमारी के चक्कर म। अच्छा, अच्छा, आपो मन परेशान हो? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, इहाँ जेकर टिकट कटथे तेला त आपे मन लेगथव ना? हाँ, हाँ। हाँ, बात तो सही हे। अकाल मृत्यु? अच्छा, मतलब अकाल मृत्यु ज्यादा होवत हे? कोरोना एक बहाना होथे अउ अस्पताल ले सिर्फ जाना होथे? हाँ, हाँ, हाँ। फेर हमन तो डॉक्टर मन ला भगवान मानथन। अच्छा, कुछ शैतान होथे। हाँ, हाँ। त आप मन जब जानथव शैतान हे, त ये शैतान मन ला आप मन पहिली काबर नइ लेगव? अच्छा, अच्छा, आप मन के हाथ म नइ हे ना। अच्छा, जब आथे त एमन ला एक्स्ट्रा प्रसाद देथव आप मन? हाँ, हाँ, हाँ। फेर यमराज जी, इहाँ तो प्राइवेट हॉस्पिटल के रेट ला सुन के गरीब आदमी मन पहिली ल मर जाथे, त का उहू अकाल मृत्यु म आही? हाँ, लूट मचे हे, लूट यमराज जी। ये कब सुधरही, कब ठीक होही, कइसे होही, एकर बर का करे ल परही? आपो करा जवाब नइ यमराज जी। ठीक। संगवारी हो, हम आज देखत हन, एक गरीब आदमी अगर हॉस्पिटल जात हे, त ओकर फीस ला, ओकर रेट ला सुन के आदमी अइसने परेशान हो जात हे। पइसा तो जात हे, जिंदगी भी जात हे। आप मन घर में रहव, सुरक्षित रहव। अभी कोरोना बीमारी हे, सब जानत हन, लेकिन कोरोना महामारी ला अइसे बड़ा महामारी करके लूट मचे हे, लूट, लूट मचे हे, लूट, लूट मचे हे, लूट।